अच्छा बाबूजी, हम शिव मूरत प्रजापति सदगुरु के कृपा से ये 8वां कैसेट आप लोग के बीच में जा रहा बा। आशा नहीं पूरा विश्वास बा कि आप लोग पसंद करिए। ये कैसेट बाबा कीनाराम म्यूजिक चहनिया के पावन धरती से अजय लाल यादव के देख रेख में आप लोग के बीच में जात बा। आशा बा कि आप लोग बहुत प्रीत प्यार दुलार देने के देखिए। कहना बा लइका जवाना बुढ़वा, लइका जवाना बुढ़वा लेके अबीर होलिया में बोले हो सबही, कि होलिया में बोले हो सबही। सारा रा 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 कबीर होलिया में बोले ल सबही। अच्छा तो हम मतलब तुहार समझत है। ई फागुन महीना बड़ा खतरेबुल महीना होला। आई मर्दन के अक्सर इच्छा पैला बतावत ही क्या होलिया में खोजा देवरू, होलिया में खोजा देवरू कांचे हो पनीर होलिया में गावेला सबही। अरे होलिया में गावेला सबही। सारा रा रा बोली के कबीर होलिया में गावेला सबही। अरे जियो वाली बारे प्रीतम भैया क्या बात है। अरे मालिक लहंगा चुनरिया पही नाच गुजरिया बहुरी। होलिया में गावेला सबई, कि होलिया में गावेला सबई। सारा रा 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 कबीर होलिया में गावेला तैयारी से बाबा बारे प्रीतम भैया बहुत अच्छे। अरे जियो ये क्या बात है। मनवा मादन रस डोले, बैरी भी हंस के बोले, छतिया लगाई गरवा, छतिया लगाई गरवा मिले होया धीर होलिया में गावेला सबही। अरे होलिया में गावेला सबही। सारा रा रा बोली के कबीर होलिया में गावेला सबही। ये बहुत अच्छे जियो बा मालिक।
होलिया में गावेला सबही सरारा बोल के अभी होलिया में गावेला सबही अरे क्या बात है, बहुत अच्छे। बारे प्रीतम भैया, बारे मालिक, ओ हो। अच्छा देखा, इस साल में एक बार ई होली के महीना आवेला, अब बड़ा ई महीना मर्दन के सतावेला। तू तो बुढ़ाई गेल हुआ, सुनाए देवर बबुआ हम बतावत है। अरे बारे देवर बबुआ, तोरे जैसन देवर मिल जाए तो हमरो नैया पार हो जाए। बा कैसे? साल में एक बार आई, चाहे रंग का राजा चाहे रंग का राजा, चाहे रायला फकीर, होलिया में गावेला सबही। अरे होलिया में गावेला सबही सरारा बोली के कबीर, होलिया में गावेला सबही। कुमारा बोले बालटी में रंगवा घोले, कहाँ शिव मूरत से कुमारी जरबंद कर ढीला, होलिया में गावेला सबही कि होलिया में गावेला सबही सरारा बोल के अबीर, होलिया में गा